यूट्यूब चैनल सीजी रियल व्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हव। त संगवारी हो, कइसे हव आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो अउ एकदम मस्त हो। संगवारी हो, आप मन देख सकत हव, अभी बड़े बिहनिया ला सुबह के 7 बजे हे संगवारी हो, अउ मैं ह निमारत हव संगवारी हो चना भाजी, चना के साग संगवारी हो। त आज हमर यहाँ बनही संगवारी हो चना भाजी के सब्जी। त आप मन ह ये सब्जी ला बना के खाथव कि नहीं खाथव संगवारी हो, कमेंट जरूर करहू। हमन ला तो बहुत पसंद हे संगवारी हो, चाहे चना भाजी होय, चाहे तिंवरा भाजी होय। जब ठंडा दिन के मौसम आथे ना संगवारी हो, त हमन इसने मस्त बढ़िया हर सब्जी के ला हमन ह ऐसे मस्त एंजॉय करथन संगवारी हो। अउ जो है अभी जगह जगह अभी जो है ओन्हारी बोवत हे संगवारी हो तिंवरा चना। त देखव हमर घर अभी संगवारी हो हमन बनाबो चना भाजी के साग। अउ ये चना भाजी के साग ला मैं ह कइसे बनाथव संगवारी हो, आप मन के साथ शेयर करत हव। अच्छा लगही त कमेंट करहू अउ लाइक करहू संगवारी हो। त अभी सुबह के 7 बजे हे अउ मैं ह एला अच्छा से साफ सुथरा करत हव संगवारी। देख सकत हव बड़े बड़े डंठल हे, डेंटरा हे, ओला पत्ता ला एला अलग करत हन संगवारी हो, कुछ इस प्रकार से अलग करत हन। त ये जो भाजी हे ना संगवारी हो, बहुत मिठाथे संगवारी हो। आप मन ला कइसे बनाथव मैं दिखाहूँ। अउ ए तरफ संगवारी हो देख सकत हव आप मन ह, अभी बज चुके हे 8 संगवारी हो। अउ मैं ह बनावत हव तावा म सेवई। त मैं ऐसे काबर बनावत हव, कढ़ाई में काबर नहीं बनावत हव, आप मन ला आगे म बताहूँ संगवारी हो। त पूरा व्लॉग म बने रहू मोर साथ। देखव संगवारी हो, मैं ह बनावत हव तावा म सेवई। अउ ऐसे काबर बनावत हव, त संगवारी हो, रात के दूध ह बच गे रिहिस हे, अउ ये जो पतीला हे गज्जी ह, वो ह संगवारी हो छेकाए रिहिस हे। अउ दूसरा जो मोर पतीला हे संगवारी हो, ओमा मैं ह खाना पीना वो बनाए हव अलग से, त वो ह पहले से जो है वो उपयोग म कर डरे हव संगवारी हो। त देखव, मोर पास कढ़ाई रहिस, ओला अभीच मांज धो के मैं ह संगवारी हो मस्त बढ़िया तरीका से रख दे हव। अउ एक ठो कढ़ाई में बनाए हव संगवारी हो सब्जी, त मोला अउ दोबारा वो कढ़ाई ला गंदा करे के मन नहीं करिस संगवारी हो। त मोर मन म एक ठो आइडिया आइस हे, रोटी बनावत रहेंव तवा म, त सेवई ला मैं ह उही म संगवारी हो तेल डाल के भूंज देंव। अउ ओकर बाद जो पतीला म जो दूध बचे रहिस हे, देख सकत हव आप मन ह, ओमा डायरेक्ट सेवई ला डाल देंव। त सेवई के आगे प्रोसेस ला मैं ह ये प्रकार से करहूँ संगवारी हो। त उबलत दूध म मैं सेवई ला डाल दे हव अउ साथे साथ डाले हव संगवारी हो शक्कर अउ लौंग अउ इलायची। त इही पतीला म मैं ह बनाहूँ आज के सेवई ला संगवारी हो। त कुछ इस प्रकार से आज पहली बार एक्सपेरिमेंट करे हव संगवारी हो। अउ देखव, ए डहर मैं बनाए हव आलू, गोभी अउ शिमला मिर्ची के सब्जी संगवारी हो। त कइसे लगिस हे मोर आइडिया संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ कि तवा म भी सेवई बनाया जा सकथे। हाँ, बिल्कुल तवा म भी सेवई बनाया जा सकथे संगवारी हो, देख सकथव आप मन ह। अउ एती हमर सेवई ह उबलत हे, अउ एती ह रोटी बन के होगे रेडी संगवारी हो। देखो संगवारी हो, हमर सेवई ह देखो, मस्त उबाल आने वाला हे सेवई में। देखो, हो गई रेडी। अब एला कटोरी में निकालहूँ। देख सकथव संगवारी हो, उबले पानी म हमन डाल दे हन संगवारी हो ये भाजी ला। त आप मन चाहथव त एला बारीक घलो काट सकथव या छोटे छोटे टुकड़ा म आप मन ह एला बारीक काट सकथव संगवारी। त देख सकथव, उबले हुए पानी में एला डाल दे हन, वो 5 से 10 मिनट तक एला ढक के अच्छा से पकाबो संगवारी हो। त ये सब्जी ला संगवारी हो मैं बिना तेल के बनाहूँ, डबका बनाहूँ, वो भारी सुघर मिठाथे संगवारी हो। त चले आगे वीडियो में बने रहू संगवारी हो। त संगवारी हो, भाजी में डाले बर हमन ले हन चार ठन हरा मिर्चा, एक टमाटर अउ धनिया। त अतके म हमर साग ह संगवारी हो चुरही अउ गजब मिठाही। त देख सकथव, भाजी ला हमन उबले पानी में डाले हन अउ ये मस्त बढ़िया चुरत हे संगवारी हो। त बिना तेल के आप मन ला मैं ह ये सब्जी ला बनाना बताहूँ संगवारी हो। भारी मिठाथे, बहुत सुघर मिठाथे। तिवरा भाजी ला घलो इही प्रोसेस में बनाथे संगवारी हो। आप मन नहीं देखे त मोर वीडियो में, व्लॉग में पिछले साल के होही, आप मन जाके देख सकथव। त चलो पूरा वीडियो में बने रहू। त संगवारी हो, हमर भाजी मस्त बढ़िया डबकत हे अउ चुर घलो गे। त अब एमा हमन डालबो संगवारी हो टमाटर, मिर्ची अउ धनिया ला। त अतके म हमर संगवारी हो साग ह मिठाही अउ डालबो एमा फिर नमक। अउ एमा हल्दी नहीं डारन संगवारी हो, हमर सियान मन ह अभी तक जो हमर दादी माँ मन बनावत आवत हे, हमर माँ, हमर दादी मन ह, तो मन हल्दी नहीं डारे संगवारी हो, त महू मन हल्दी नहीं डालव। अउ आप मन देखत हव, एमा मैं ह डालहूँ तिली। त त एकर से स्वाद बहुत अच्छा आथे। वो आप मन चाहत हो त एमा भाटा घलो डाल सकत हो संगवारी हो। त बहुत ही जबरदस्त लगथे संगवारी हो, एक घाव बना के जरूर देखू। अउ नइ मिठाही ना संगवारी हो, त मैं अपन नाम ला भी बदल दूहूँ। अइसे भारी सुघर मिठाथे संगवारी हो, चना के भाजी ह गारंटी हे संगवारी हो, भारी मिठाही, बहुत सुघर मिठाही। त हमन तो अइसने खाथन संगवारी हो। अउ एला एक प्रकार से अउ बनाए जाथे, एला जो है वो तेल में घलो एक बार जो है एला तड़का लगा के बनाए जाथे संगवारी हो। त मैं एला बनाए हव डबका म। त संगवारी हो, कइसे लगिस हे हमर चना भाजी के रेसिपी, एक बार कमेंट करके जरूर बताओ। अउ ए डहार देखव, मोर दोनों बाबू मन ह मस्ती करत हे, खेलत हे। अउ अन्नू के पापा ह आ चुके हे ऑफिस से। त संगवारी हो, अभी घड़ी म बजत हे 8। देख सकथव आप मन ह, मोर दोनों बाबू ह भारी ए डहार ला वो डहार बेंदरा सहिन कूदत हे संगवारी हो। त आज के ब्लॉग वीडियो ला संगवारी हो, यही मेर खत्म करत हव। अउ बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में संगवारी हो। तब तक के लिए अगला ब्लॉग वीडियो देखे बर भुलाहू झन। अउ संगवारी हो, बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो आही मोर। त तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वस्थ रहव, मस्त रहव अउ सुघर ढंग से अपन जिंदगी ला जियव संगवारी हो। बहुत जल्दी अगला ब्लॉग वीडियो म मिलहूँ संगवारी हो। तब तक के लिए टाटा, बाय बाय संगवारी हो। मोर बाबू घलो आप मन डहार ला देख के काय कहाथे संगवारी हो। मंकी कैसे करते बता? मंकी। और पपी कैसे करते? पपी, पपी कैसे करते? डॉग, डॉग कैसे करते बाबू? डॉग, डॉग, डॉग कैसे करते हैं? भो, भो, भो। कैसे करते बता? नो।